नमस्कार। लोग पंक्ति सुनी पहले अस गाँव नइखे। कौआ चिरई के बोली उहे भाव सुनी। कौआ चिरई के बोली उहे भाव सुनी। आ बस नइखे त उ ठहराव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। खेत बधार सब सही पड़ल बा। आ बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। एसी कूलर के जमाना आइल, देख देख सब लोग पगलाइल। एसी कूलर के जमाना आइल, देख देख सब लोग पगलाइल। खाट कहाँ बिछावल जाता चौतरफा चौपाल प। खाट कहाँ बिछावल जाता चौतरफा चौपाल प। बस नइखे त उ निमिया पिपरा के छाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बाप दादा चाचा भाई बैठ के दुआरा कहाँ ठहाका लगाई। बाप दादा चाचा भाई बैठ के दुआरा कहाँ ठहाका लगाई। खून के रिश्ता अभियो तरो ताजा बा। खून के रिश्ता अभियो तरो ताजा बा। बस नइखे त उ लगाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। रोटी चूल्हा के तातल तातल अजुओ निकले पाकल पाकल। रोटी चूल्हा के तातल तातल अजुओ निकले पाकल पाकल। भूख मारे धाधाई परे छाछाई परे। भूख मारे धाधाई परे छाछाई परे उ खाई। बस नइखे त उ साजाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। सूरज संगही दिन बितावेला, रोज रतिया में चांद आवेला। सूरज संगही दिन बितावेला, रोज रतिया में चांद आवेला। हवा बयार सब आजुओ ओसही बहे। हवा बयार सब आजुओ ओसही चले। कुदरत में कौनो बदलाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। खैनी ठोक पटक के खाला। खैनी ठोक पटक के खाला, चाचा के देख कहाँ ला जाला। खैनी ठोक पटक के खाला, चाचा के देख कहाँ ला जाला। खैनी ठोक पटक के खाला, काका के देख कहाँ ला जाला। लाज शरम देखनी हम रेंगनी पर टांगाइल। लाज शरम हम देखनी रेंगनी पर टांगाइल। बस नइखे त उ ताल मिलाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। कहाँ भीड़ होला केहू के अरसी पर। कहाँ भीड़ होला केहू के अरसी पर। पहुना पीढ़ा छोड़ बैठे कुर्सी पर। कहाँ भीड़ होला केहू के अरसी पर। पहुना पीढ़ा छोड़ बैठे कुर्सी पर। संस्कार अब तो तकिया तरे दबाइल। संस्कार अब तो तकिया तरे दबाइल। बस नइखे त उ चाल चलाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। घर दुआर भइल बटुआरा, कहाँ केहू बैठे केहू के दुआरा। घर दुआर भइल बटुआरा, कहाँ केहू बैठे केहू के दुआरा। बस कूट काटे नजर घुमाई घुमाई के ताके। बस कूट काटे नजर घुमाई घुमाई के ताके। नइखे त उ केहू में साटाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बेटा बहू बियाह लियाइल। बेटा बहू बियाह लियाइल, बाबू माई देख गराइल। बेटा बहू बियाह लियाइल, बाबू माई देख गराइल। बैठ के घर में कब तक खाई बाप कहे। बैठ के घर में कब तक खाई बाप कहे। बस नइखे त अब साकाव नइखे। खेत बधार सब सही पड़ल बा। बस नइखे त पहिले असु गाँव नइखे। बस नइखे त पहिले असु